अरे भाई पोखरवा पे ना दौड़े आवत हुए रे। आ देखत है कुल बकरी चरावत हुए। का बात हो? आर्मी के भर्ती उर्ती ना देखे के है का? अरे का बताई भाई। अरे बताओ मर्दे का भाई? तो ला है सुना। साल के बेकार भइल बा, बेरोजगारी जस हालत हमार भइल बा। तैयारी 4 साल के बेकार भइल बा, बेरोजगारी जस हालत हमार भइल बा। बीतल बाटे जवन बतावतानी रे, ले बानी हम लोन पर बकरी, भूमि सिवान में चरावतानी रे। ले बानी हम लोन पर बकरी, भूमि सिवान में चरावतानी रे। कर तैयारी भइल खत्म उमरिया, ऊपर से भइल 4 साल के नौकरिया। कर तैयारी भइल खत्म उमरिया, ऊपर से भइल 4 साल के नौकरिया। रोई रोई मन के मनावतानी रे, ले बानी हम लोन पर बकरी, भूमि सिवान में चरावतानी रे। ले बानी हम लोन पर बकरी, भूमि सिवान में चरावतानी रे। महीने महीने होला बहुते कमाई, छोड़ी तैयारी ले तू बकरी जियाई। महीने महीने होला बहुते कमाई, छोड़ी तैयारी ले तू बकरी जियाई। गाई आकाश सुनावतानी रे, ले बानी हम लोन पर बकरी, भूमि सिवान में चरावतानी रे। ले बानी हम लोन पर बकरी, भूमि सिवान में चरावतानी रे। भूमि सिवान में